बच्चा लोग राम राम। का हाल? उम्मीद करता नहीं कि पढ़ाई लिखाई अच्छा से चलत हुई, खेल कूद भी बढ़िया से। खेल कूद भी उतने जरूरी बा जितना पढ़ाई लिखाई। अब एगो बात ध्यान से सुना, जे बच्चा झूठ ना बोलेला, कोई से धोखा ना करेला, हमेशा ईमानदार रहेला, आपन काम पूरा लगन से ईमानदारी से करेला, ओकरा हमेशा अच्छा नतीजा मिलेला, मान सम्मान बढ़ेला और जीवन में सफलता मिलेला। ये बात दिमाग में बिठा ला। अगर हमार बात समझ में नहीं आवत तो कहानी सुनो। ये बात बहुत पुराना। एगो गांव में धीरज नाम के गरीब किसान रहता था, बहुत ईमानदार, मेहनती, दिन भर अपना छोट खेत में मन लगा के काम करस, अब परिवार के साथ खुश रहस। पूरा गांव में धीरज की ईमानदारी के चर्चा रहे। धीरज के एगो दोस्त रहन, रमेश। वो गांव के राजा के यहाँ सिपाही के काम करते रहन। धीरज घरे रोज अपना दोस्त के यहाँ जास मिले खातिर। एक बार राजा अपने दरबार में ये कहलन कि हमरा बगीचा में काम करे खातिर एगो अच्छा माली चाहिए, जौन सारा बगीचा के हरा भरा कर देवे, फूल पत्ती भर जाए, सुंदर लागे। राजा के बात सुन के धीरज के सिपाही दोस्त रमेश उ सोचलन कि यार के दरबार में काम लगावे के इससे बढ़िया कोनो मौका नहीं है। बगीचा के काम धीरज के हम दिलवा देम राजा से, अच्छा हो। धीरज हमरा संग में रहियन और उनकर भला भी हो जाए। इस सोच के रमेश राजा के लग गईलन, कहलन कि महाराज, हमारे को दोस्त बा, बहुत अच्छा से काम करी और सारा बगीचा के हरा भरा कर दी। राजा सिपाही के कहलन कि जा तू आदमी के बिहान लेके आव, बगीचा में काम करे खातिर कह द। रमेश बेचारे खुशी खुशी घर गेलन, धीरज के लेके दौड़ के पहुंचलन आ सारा बात राजा वाला बतैलन कि बगीचा में काम करे के। धीरज सुन के बड़ा खुश हो गलन। अगला दिने धीरज रमेश राजमहल पहुंच गए लोग। रमेश धीरज के राजा के सामने लेके गईलन। राजा धीरज के बगीचा के पूरा देखभाल करे खातिर बतैलन, आपने काम सौंप देलन। राजा कहलन कि अगर तू बहुत ईमानदारी से काम करबा तो तारा के 50 सोना के मुद्रा अशर्फी हर महीना हम दें। धीरज बेचारे खुशी खुशी बगीचा में काम कर लगलन। उनकर मेहनत से, लगन से बगीचा हरा भरा होखे लागल, सारा फूल खिले लगलन, पूरा बगीचा के रंग रूप बदल गए। राजा के भी धीरज के काम बहुत पसंद आवत रहे। एक दिन धीरज बगीचा में कुछ खुदाई करते रहन। वही घड़िया जमीन के नीचे कुछ महसूस भई। जब वहां ज्यादा खोदलन तो देखलन कि एगो बहुत बड़ संदूक दबल बा। धीरज संदूक बाहर निकलन, खोलन ओकरा के तो संदूक जौन बा तो सोना चांदी के सिक्का से दम भरल रहे। ये देख के धीरज बहुत खुश होलन। अपन ईमानदारी दिखावे खातिर वो राजा के ले गईलन। राजा के बतलन कि बगीचा में हम कोरत रहनी हो तो नीचे को संदूक मिलल बा, संदूक में सोना चांदी के सिक्का बा। राजा बेचारे जो पहुंचलन देखलन तो धीरज की ईमानदारी पर बड़ा खुश हुए। वो कहलन, धीरज, ई तो हमार पुश्तैनी खजाना है, एकरे के हम खोजत रहनी हो, आ देखो तारा मेहनत से आज मिल गए। हमार पुरखा लोग पता ना कब से दबा के रखले रखा, हमरा पता रहे बाकिर मिलत ना रहे। खजाना से अब तारा का चाहिए धीरज, ये बता दो। राजा पूछलन कि इनाम ले ला। धीरज कहलन कि सरकार, हमरा कुछ ना चाहिए, हमरा लगे जौन बा वही भी हम खुश बनी। धीरज के बात सुन के राजा का बड़ा अच्छा लगा कि ऐसन ईमानदार असंतोषी आदमी आसानी से ना मिलेला। तो धीरज कहलन, धीरज, अब तू हमरा बगीचा के माली ना मंत्री बन जा। तारा ऐसन आदमी के बहुत जरूरी बा कि मंत्री बने के चाहिए। धीरज बेचारे खुश, जी सरकार, राउत जौन मर्जी। धीरज ईमानदारी के चलते
राजा के दरबार में माली से मंत्री बन गए। बच्चा लोग कहानी कैसे लगा? ये कहानी का सिखावता कि आदमी के हमेशा ईमानदार रहे के, ईमानदारी से तरक्की और बेहतरी दोनों के रास्ता खुलेला। ऐसे कभी झूठ ना बोले के, धोखा ना देवे के, आपन काम हमेशा ईमानदारी और लगन के साथ करे के चाहिए। जैसन करेला ओकर नाम होला, ओकरा बारे में लोग अच्छा कहेला और जीवन में वो कामयाब होला। तो आज की कहानी बस इतना। अगला बार हम आए देखो और अच्छा कहानी जरूर सुनाए।